मस्त भजन चाल रे छ। हाव। कत कत लाभे ते नेमका तमेन? पूरो मंडप ठालो करनाकेन रे 12 वाजता। म लढाई करो करतानी कोनी केरो, पण सुरुवातीन म को भीमा नायक। वा, वा, वा। जन तपस्या राखी दो। शाबास। सांभळे ते? भीमा नायक जना तपस्या राखी दो। हा। जन कुणसे नामेरो तप मांडो? शाबास। जना कुणसे नामेरो तप मांडो? अन काई केता नेमका जे आपण ओम जना सुरुवात किदे। हा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शाबास। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते। परबत बामण के जवळच, म कोनी केवाळो। हा। कोनी? हा। पछ जना आपण पोथी वाचरे छा सेवा भाया। वा। सेरे तांडेर माई पोथी छे। हा। जन म जुनो छटा बोलो, कुण वजायो वाजा वाजियो, जन छोरा कला आशे जुने भजन मत बोलो कला। अरे ई सेवालाल महाराज सुरुवात छे। हव। आपण केरे छा सेवालाल महाराज भाटार नंगारा वजाय, कोनी वजाय? ओ। को को भाटार नंगारा वजाय? वा रे वा। सेवालाल महाराज भाटारो नंगारा कोनी वजाय, फुली मारो हे पर। लगेच काई? हा, लगेच। सेवालाल महाराज कुणसो नंगारा वजाय? देख रा। जड जीवेरो उद्धार किदो जेन कानेम आवाज आरोच तमारे। कानेम आवाज। आवाज आवच। आंकीती दिशा आवच। दिशा आवच। हाव। जेन आड राणी भरिले जग, झाडू संताचे मार्ग। शाबास। संतेरो मार्ग झाडे सारू साधू संत अवतार लिदे। हा। अवतार तुम्हा धराया कारणे। हा, हा। उद्धराया लागे जन जड जीवा। शाबास। जड जीवेरो उद्धार करे सारू साधू संत अवतार लिदे। हव। आपणेन काई कळो? कोनी। आय ते भजन्या। हाव। बोल रहे थे। हव नी, पण काई बोले? को? को? काई केरे? को? एकट्याचा नव्हता मेळ म्हणून जमविला खेळ, चारीरो मेळ छे। हव। आणि चारी माई रंग लुटलो काई छे जको, कत काई जे करो छे। आजच मजाच मामा। करण भजन को, आसो देव मळो रा सेवालाल गोरून दु लाखेमा। बोल, बोल। सेना छोडन चलेगो रामराव कहार दुखेमा। बोल, बोल। मेरी आखिया दूर रे बाबालाल मूरती तारी। आसो देव मळो रा सेवालाल गोरून एका। सेना छोडन चलेगो रामराव कहार दुखे। तेरी आखिया दूर रे बाबालाल मूरती तारी। ए न्याय नीतीरो पतो भुलागो। वा, वा। करताणी सेवा भाया जलमेन आयो। बोल। अंधकारेन दूर भगायो। वा, वा। जड बुद्धीर माई वजाळो लायो। कत मंडी ती हमारी पाल गोरून दु लाखे। सेना छोडन चलेगो रामराव। सेरी आखिया दूर रे बाबालाल मूरती तारी रे। पछे जड बुद्धीर माई वजाळो पाडेवाळो सेवा भाया। वा, वा, वा। हम खुरानपूर लोणारेर छा, बुलढाणा सामूर। खुरानपूर। काई करू जो, छो छोरी वाया करन परेशान वेगो छो। हा। छो छोरी वाया करन परेशान वेताणी तरी 100 रुपया देरोच मामा। हाव रे। देखो जरसे। हाव। तम बना वाया करेवाळ तो छोड़ो। नाम काई? रेखा जाधव, जाधव मामा सामू सेवा भाया सोबतेर मायर करताणी मंदिरेर कळशे सारू। हा। झिलकरी जोडीन 101 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, कळशे कोनी, ये कार्यक्रम निमित्तेती। हा, कारण आसो देव मळो रे सेवालाल, गोरून दु लाखे। सेना छोडन चलेगो बाबालाल, कहा दुखे। सेरी आखिया दूर रे बाबालाल, मूरती तारी रे। महाराज, हो। ककेडार पानेर झांजे बजाय के सेवा भाया। ढाकड़ा, ढाकड़ा। ढाकड़ार कोनी रे? ककेडार कोनी महाराज। ककेडार केरे कोई, काकरीर केरे, कसे कसेर केरे केन महाराज। के रे महाराज। भेन वजाय बी सेवा भाया। ओन डोरे कसेर लगाय बी? ओ बापू, डोरे का वेले फेलेर बांधो येन। हा? वेले फेलेर। बांधे ओन पकड़े तो लागे नी। अरे सेवालाल महाराज वो वाजा वजायो। हा, हा। पण ये जीवेरो उद्धार कीधो। शाबास। ये गरीब मोरेन बचानाको सेवा भाया, वो मोटो कार्य छे। हा, बचाय, बचाय। तो आपण मनक्यान मनक्या बचारे छा काई? थोड फाशी लगारे छा महाराज। रामराव महाराज तमार तांडेर माई आय बी आय तो। जे तांडेर माई रामराव महाराज आयो। हा। रामराव महाराज जे तांडेम चलेगो। शाबास। वो तांडेर माई भाषण कर। हा। भाषण कर। कर। अन रामराव महाराज का घर सुते विये जेन आशीर्वाद। अरे वा, वा, वा। आत मंडपेम बेठे विये जेन। आशीर्वाद। खेतारीम काम कररे विये जेन। ओन बी आशीर्वाद। आशीर्वाद। हा। कुण दिनो? रामराव महाराज। रामराव बापू। वा। सेवा भायारो, हा, अवतार। हा, बोले। ईशेन आशीर्वाद the. The, the, अन शेवटे पर या जातू जातू क। काई रे? दीपकाच्या अंगी नाही तुझा भाव, चोरानी शाहू सरीकाच का लागो। आपणे मंडपेर माई बेठे जकोण सेवेन सारखे पकडे सारू। हवा, हवा। मग सुरुवातीन को, मज पामरा एका थोर, पण पायीची भान पायी परी रे। ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीम को। हा। पण संतेरो आधार लेताणी, शाबास। पुरावा लेताणी, हवा, हवा। आपणे सेन समान लेताणी चालेर। चालेर, चालेर। आपणे कन काई आवगो, हवा नी, हवा। आपण सेन सारको लेताणी चाला। चाला, चाला। अरे भिया, मनक्या जलम छ। हवा, हवा रे। कना चल जाया केतु आयनी। भरोसो छेनी मामा। हा? हा, हा। ये तांडेर माई दुबारा आया केतु आयनी, आयनी। आयनी। काई गॅरंटी छेनी मामा। छेनी मामा। हा, हा। एरे सारू, देख नी। जन महाराज के, काई ना? जागे सो पाएगा, शाबास रे। सोए सो खोएगा। वाह, वाह। एन संतेरो पुराव छ। काई के? उठा जागे व्हा रे आता, हा, हा। स्मरण करा पंढरीनाथा, शाबास। भावे चरणी ठेवी माथा, चुकी व्याथा जन्माचिया। वाह रे वाह। जन्मेर व्याथा जर चुका लेर भी। जर चुकायर भी तो। तो सेवा भायार चरणी। वाह रे वाह, वाह, वाह। जब लग जिंदगी तब लग फुर्सत न मिले काम से। वाह, वाह। एक समय ऐसा निकालो, प्रेम करो सेवालाल से। शाबास। आपण प्रेम केती कररे छा? देख नी, आपण अलग प्रेम छ मामा तो। लटाती प्रेम कररे छा। हव नी। वाना वानार शॅम्पूती धोरे। हव। धोळे वेगे जेन काळे कररे। काळे करले रे जा। रच काय हो? हाव रे नी। मीना 15 दिन उजी वसेचीच काय लग जा। लटा। हव। रच काय? रे नी। देख नी, अभी अंशे छोडन चले गे। आदो तो वगाडो वेगो। लेगे, लेगे। कोनी? हव। पण आपण प्रेम केती करेल? देख नी केती करेल। जेणे देह दिला दान, त्याचे करावे चिंतन. चिंतन किंवा भजन। हव नी, हव। पण भजन सेवालाल महाराज आपणेन जलमेन घालो। हव, हव। ज्या कुळी जन्म यावे त्याच कुळाचा उद्धार करावे. आपण कते कतेरी वाते केरे छा। बकमच केरे छा। संसारेरी वाते आत लागेवाळी कोनी। कोनी, कोनी। संसारी असावे असोनी नसावे. भजन करावे वेळोवेळा। अरे वा। जन महाराज के लागो। हव नी। मारो हरी छे, हरी छे। हरी छे, हरी। सेती भारी छे। भारी छे, भारी छे। पछ कुण छू? शेकरी कुण छू माई बेटो ही। वळखिला हरी। हा, हा। धन्य तो संसारी। शाबास। रिद्धी सिद्धी। हा। तयाच्या घरी। वा। ओरे घरे माई रिद्धी सिद्धी पाणी वाव छे। हा, बरोबर। पण कना? कना? ओन वळखणो लागच। वळखणो लागे जना। वळखिला, हा, हा। हरी। अरे वा। धन्य तो शाबास। संसारी। संसारी, हावा। पण संसारेर माईरो। हा। पाणी, कमळ पाणीर माई छनी? कमळेर फूल कत रच? पाणीम। पाणीम। हा। कमळेर फूल पाणीम। वो 5ेर मोटर चलाव, तम 7ेर मोटर चलाव। हा। एक छिट्टा पाणी ऊपर रखाडीन। रेणो कच? पाणीम। कत? पाणी। पाणीम। ऊपर पाणी रखाडच? हा। रखाडेनी। वा। अन मिटको? देखनी। मिटको कत रच मिटको? पाणीम। वच पाणीम। हा। पण वोर बुडेम रच। हा। ओरे? बुडे। बुडेम रच, किचडच खाऊ करच, ओन कमळ कळो कोनी। हा, ओन कमळ कळो कोनी। एरे सारू आपण ढेर संतेर पगे कन छा। हावा। पण आपणेन संत कळो कोनी। वा, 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 वा। पण संत वळकेर बी तो काई कळो लागे। काई ना? आबाल सुभाष महाराज को काई को? तन मन धन देह गुरुसी अर्पण। शाबास। तन मन धन देह गुरुसी अर्पण। ई जर आपण गुरुना अर्पण करनाके महाराज, हा। अतरी वात जर कळगी, भजन के पर बोलरे छा। वा। तन मन धन देह हा, हा। गुरुसी अर्पण। वा। ई जर गुरुना अर्पण करनाके, लार शिल्लक काई तार कन। काई छेनी। लार शिल्लक काई छ? काई छ? पछ कतेती आय छा, काई कररे छा, कत जायर छ, येर विचार करे पण आपणेन ओतरा वेळ छेई करन। आसो देवा माळो रा सेवालाल गोरू नायका। सेना छोडन चालेगो रामलाल। सेरी अखिया झुरा रे सेवालाल, मूरती धारी रे। ए, जुरी राजार भाया लंगाय गजनाव। ओरगन छेई केरे हम भेद भाव। आसे वाळेन मारो सेवा भाया पावा। जुरीर जात कुणसी रे, ये लगा दो पुरावा। हानु नावा लंगायो सेवालाल, गोरू नायका राखे। हा, सेना छोडन चालेगो बाबालाल। सेरी अखिया झुरा रे बाबालाल, मूरती धारी रे। सेन छोडतानी रामराव बापू चलेगो। देखता देखत चलेगो। हा, देखता देखत गो मामा। तार मार काई विषय। तोन मन मी जाणू छे। अरे हव। करन भिया। हा, हा। ई तांडो आज गोकुळ रे शोभरो छे। हा, गोकुळ नगरी छे रे। उमरीगडेती आ दिलीप महाराज हजर वे मेलो छे, जेरो आगमन वे मेलो छे। वा, वा, वा। हानु छे नी? सोईती। खरा? हा। दिलीप महाराज आता आमेलो छे। हा। जेर आगमन वे मेलो छे, कळस परबाती लागे वाळो छे। शाबास। करतानी एक कळशेर माई केर छे। हा, हा। नायक दारो तांडो आज खालरो उमरी रे। बोल, बोल। सामकारी नगारी रे कारभारी दारो तांडो आज। दारो नगारी रे। हरी उमा रे। नायक दारो तांडो आज खालरो उमरी रे। जसी जेता सामकारी नगारी रे। कारभारी दारो तांडो आज खालरो उमरी रे। जसी जेता सामकारी। नायक दारो तांडो आज खालरो उमरी रे। जसी जेता सामकारी नगरी। ये जागे पर या मंदिर कोनी वेतो। ये जागे पर या मंदिर वेतो? कोनी र। कोनी र। आहा। जन ओन संत के, जाग्या जाग्याची महिमा। शाबास। गोकुळ उतरले रामा। अरे वा वा। ई जागे जागेर महिमा। अरे हा। या तो भगवान वास करे वाळो छे। शाबास। ई भगवानेरो मंदिर छे। अरे वा। एर माई लाखो लोका ताणी मातो टेके वाळा। टेक, टेक मामा। बरोबर? हाव। और बादेर माई देख। इवलेसे रोप लावियेला द्वारी, तयांचा वेल उगेला गगनावरी। शाबास। ये जागे पर या काई न रे रे। सवार कळस लागे वाळो छे। खरं? नायक दारो तांडो आज खालरो उमरी रे। जसी जेता सामकारी नगारी रे। उमरी रे। जेता सामकारी उमरी रे। ए तांडो छोटो पण कार्याचा मोठो। करतानी सेवा भाया मंदिरे बेठो। ओना धोके सारू यावो नर नारी नी रे। नायक दारो तांडो आज। जसी जेता सामकारी नगारी रे। कारभारी दारो तांडो आज खालरो उमरी रे। वा भिकरी, जसी जेता सामकारी नगारी रे। तांडोच छोटो पण कार्याचा मोठो। वा। करतानी सेवा भाया मंदिरे बेठो। पछ ओन धोके सारू हा, हा, ये आये छे रे। करलो तयारी रे। वा, वा, वा। अतराज कोनी। ए दिलीप बापू आयो उमरीगडेती। ए छोरी बोरी बलायो तांडे पेड़ेती। बोल। तम पुजारी करो तयारी नी। जसी जेता सामकारी नगारी रे। जसी जेता सामकारी नगरी। करण शेवटे परिया तांडे तांडेती आवगे। जना प्रत्येक तांडेती छोरी पोरी आज कळशे सारू आमेलीस। वा, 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 वा। जमाई। हा, आमेले। आमेलेस। हाव रे, हाव। काई? आमेले। जमाई आमेलेच। हाव। छोरी पोरी प्रत्येक तांडेती आमेली। आमेली छ। हाव, हाव। अन बेटी बाळीरो उपकार छ। छ, छ, छ। हा? हा, हा। अरे एक छोरी पिसा सेवा भायार कळशेम कोनी। हा, हा। पेल कुणस छोरी एर माई कळशेम पिसा नाकी सेवा भायार? देखनी। सेवालाल महाराज। हाव। जना कामेन सुरुवात कीदो। वा। ओ दन कुणसे छोरीन पिसा नाकेल लगा? उंदून काय मालम, तम कोनी महाराज, महाराज। हा, काई केरो भजन? हा, हा। चालाय सामका जाओ तो नाम। कामेना बलावा छाय सेवालाल। चालाय सामका जाओ तो नाम। ए कामेना बलावा छाय सेवालाल। ए कामेना बलावा छाय सेवालाल। चालाय सामका जाओ तो नाम। ए कामेना बलावा छाय सेवालाल। ए मधुन एक उमरीन गोदो, आळी आळीन मजूर देखारो तो। मजूर बलायो सेवालालनिया। वा, वा, वा। ए कामेना बलायो छे सेवालाल, चालाय सामका चाला तोरा। ए कामेना बलायो छे बाबा। चालाय सामका चाल तो ना, कामेन बलाव छे सेवालाल। अरे वा। सामकी याडीने। हा। बदु नायक जन तुकाराम महाराजेन। हा। तुकाराम महाराजेन को बा, सेवा भायारे गाटार माई। शाबास। डेरा परिया गाटा वेरो छ, हा। अन धूड नाकेन मजूर चावछ। मजूर चावछ। काई? हा, मजूर चावछ। मजूर चावछ केते बरोबर। हा, हा। सामकी याडी। देख रा। दुलडी छेनी रे। हा, हा। माते गाला छेनी। छेनी, छेनी रे। सारी तांडेर छोरी पोरी कामेन निकळी। अरे वा। जन अतराज कोनी? काई रे? मोटे घरेरी छोरी कपडा आछे पेरी। ए सामा कलर रोरी दुलडी छेनी सादेरी। बोला, बोला। हानु गुणा गावछ बाबालाल। कामेन बलायो छे सेवालाल। वा भिंगरी। कामेन बलायो छे बाबालाल। चालाय सामका चाल तो ना, कामेन बलावछ सेवालाल। पण सेवालाल महाराज कामेन जायेर बादेर माई काई कीदो? काई ना? एक मारो टिकावा फोडो नारळ। कामेन सुरवात कीदे सरळ। काई आधार बोली चाला चाला। वा। शाबाश। वा, वा, वा। अशा प्रकारे ती संत सेवालाल महाराज हसाडेन लगे खूब हसाडतू आये, बोलेन लगे खूब बोलतू आये, पण हाई वेळ दुबार मळेनी। हाई वेळ मळेनी दुबार। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। हाई कळस दुबार लागच काई? लागेनी, एक लागेनी। हाव। आपणेन तेरवी भासाडताय, हाव। पाचवी भासाडताय, भासाडताय। एखादी उजळणी वास्तू घरभरणी भासाडताय। हाव, हाव। याच देही याच डोळा, पहा भक्तिमुक्तीचा सोहळा। शाबास। ए आखीती आपणेन भगवान अर्जन महाराज के आपणेन खूप सुंदर वात के लागे। हव, हव। बळदेन भगवान आडो घडो। चार खाणीर चार वाणीर वात के। हा। बरोबर छ? हवा। पछ बळद आडो रे ताणी सरळ चालच। तसेन चालच। मनक्या रे ताणी उभो चालरे छ आडो। हे? आडो चालरे छ। पछ? हा, हा। माणूस बनना मुश्किल होय, साध कहाँ से होय? शाबास। साध हुआ तो क्या हुआ, करनी करे ना कोय। हा, बरे। हमार गोळ हानू छेनी। हा, हा। आज काई तारीख लेल दे। लेल दे। तारीख? लेल दे। 10 वाजे ताणी आंग पाच जीव का करच हमार मालम? का? तांडेर कनेशी काई 1000 शिल्लक देना केनी। हा, हाय। Phone switch off वे जावच हमार। वे जावच, वे जावच। वात युट्यूबेन जारीच, खरो केरो छू। हा। असे कैक लोक महाराज लोक फसाते हिंडच। फसाय, फसाय। पण सेवालाल महाराज को काई ना? गोर गरीबेन दांडन खाय और सात पिढी नरकेर माई जाय। वाह। कतरी? सात पिढी। केरी? जे फसाय जेरी। गोर गरीबेन दांडन खाय और सात पिढी नरकेम जाय म्हणजे केन को? केन मामा? कोरी कोरेन? हा, हा। को कोनी? कोनी। तोन मन? हा। कोनी? कोनी। सोतार बदु भाईन दिनो। वा, वा, वा। बदु भाईन शाप दिनो। हव। भीमा नायकेन केला 6 महिनार माई तारो डावो डोळा गळन पडिय। पडिय कलागो। येन प्रेमदास बाबा खूब सुंदर एक वात केतो तो। हा। छेनी भजन शान सुकेरो, वच स्वार्थ सोता हितेरो र। वाह। आपण भजन हिते सारू कोनी। आहा। हित ते करावे देवाचे चित्त। चिंतन। वाह। तेणे विना जीव सुख नव्हे। हवा, हवा। जीवेन सुख बणाय सारू घरती आते ताणी आय छा। शाबास। सुख पाहता जवा पडे, हा, हा। दुःख पर्वता एवढे। वाह। संत के म कोनी केरो। हवा, हवा। नाही रे नाही कुणाचे कुणी हो। कुण केरोच? छेनी, छेनी। एकलो आयची। हा, एकलो जाय। एकलेन जाऊच। हाव रे, हाव। कारण हा, हा। लाख कमाए हीरे मोती। शाबास। लेकिन कफन को जेब नहीं होती। वाह। शेवटे कोरो कपडा ढाकस नी, हाव नी। ओन खिसो रेनी खिसो। हा। ओन केरी हिसो रेनी। हा, ओन खिसो। घरे माईरी चार दी ईट ले जायनी सोबत। हा। जन कबीरदास महाराज को, कहत कबीरा लगाव भाई गुनिया, आप मुये पीछे डूब गई दुनिया। आपण लोकू कनती 10,000, 50,000, लाख, 50 लाख, हा। 50 करोड जरी कमा लिया, सोबतेर माई 1 रुपया काढा जको होटो काढे शिवाय अंगार लगायनी रे भियाव। लगायनी, लगायनी मामा। लगायनी, लगायनी। हा, हा। जवर लग शेवटे रुपया होटो काढेनी। तमार सम लगातच काय रुपया सकट? हा? रुपया काढणूच लागस मामा। हा। कौन किसी का होता है, जिस पे भरोसा होता है, वही धोखा देता है। वा रे वा। छोरान कतरा लाडेती मोटो करस याडी बाप। हव नी। भारी वेलाती मोटो कर। सुभाष भैया। हव। भारी वेलाती मोटो कर रे। मांग जको झला दस। झला दस। मांग जको। हव। न विय तो याजेती काढन गाडी दरावच। हा, दरावच। न विय तो याजेती काढन मोबाईल दरावच। हा, दरावच। दरावच कोनी? हव नी। कोण दरामेल कोनी? आऊच केरो छु। कोनी काई? हा। पण दरावच। हा, हा। पण शेवटे पर घुट भरो पाणी परावच। हा। आणि शेर अंगाडी अंगार ऊज लगावच कोनी? हा, ऊज लगाव। तांडेवाळेर हिम्मत छ काई जवर लग छोरा अंगार लगायनी। तवर लग कोई सांभळेच तांडेवाळ फुकणा केस करे। फुकेच नी, देखूच। तमार सामू। अनुच। छ काई हानू? छेनी। पण हानू आपणेन सर्व हसाडताय कोनी? हा बा। पण कोनी? हा, हा। हित ते करावे देवाचे भजन, तेणे विना जीव सुख नव्हे। शाबास। सेवालाल महाराजेर कार्या सारू आय छा की मुंडी हला दिनो तो वेगो काई? 18च मिनिटे की म घोळ घाल रोची तो। खरं हावो नी? खरं चालाय समागा चाला दोना। ना बलायो छे बाबाला, चालाय समागा चाला दोना। वा, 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 वा। कामेना बलायो छे बाबाला। ए तूटस तुंडी माथे पलेना, लागी समगा याडी जुड नाखेना। ओरे पगेमा पदमा झळके लाल। चाल हे समका चावला तोना। वा वा। कामेना बलायो छे बाबाला। चाल हे समका चावला तोना। वा नगारे। सामका चालतो न कामेन बलायो सेवालाल। जन बेटो बेटो भाया पुरायो नजर, सवा हात याडीर वलडी चालरी आदर। जन सवा हात वलडी आदर चाले छे। जना निरोप दे मेलो सेवालाल। बदु उ काळभूर छोरी छे। केर छे? ओन बलान लिया, बलान। लिया। अरे संत योगीच्या खुणा योगी जाणे। उ सेवालाल महाराजान कळगो ई छोरी माई काईतरी गुण छे। जन सवा हात वलडी आदर चाले छे। जन ओन बलायर बादेर माई ओन पूछे लागो, बेटा, तार बापेर नाम काई छे? तारो नाम काई छे? शाबास। जना आसो इतिहास बताई। वाह। एवढी टिटी सिटी मारे लागो, ज्यादा झगला खेचाय मजा रेनी। झगला खिचाय मत मामा। कारण हावन टिटी सिटी मार जमेनी गाडी, आंग जायनी रेलगाडी बुजू। कोनी काई? कारण सेवालाल महाराजेर भजनेर माई परशुराम बापू खूप सुंदर वात के लागो। या जुनी वात लाभेनी तमने ना बा। लाभेनी, लाभेनी। तीन ताल बाबनेरो धागा मालक तारे हाथ। अहंकारेरो जोर जेन जीवेरो छ। माया रूप सारो जेन नरकेरी वाट रे हा। सतभगतीती चाल जेन वैकुंठले चाल रे हा। गणा चुकी देख जेरो जेन देश जा। जय सेवालाल, जय सेवालाल।